अपने सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन देश दुनिया के मगहिया खबर में सुनथिन मगही के खबर। महाराष्ट्र में सरकार गठन पर सस्पेंस अभियो जारी, कल 9 नवंबर तक है मौका। भाजपा और शिवसेना दोनों के बीच न बन रहा है सहमति। शिवसेना के सभी विधायक मुंबई के रंगशाला होटल में ओखनी के साथे है संजय राउत। मुंबई के समाजसेवी संभाजी कर रहलन है भाजपा शिवसेना के बीच मध्यस्थता। उत्तर भारत के पहाड़ी इलाका में भारी बर्फबारी हो रहा है। उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर के पहाड़ और पेड़ बर्फ से बकबक उज्जर हो गए है। मैदानी इलाका में भी ठंड बढ़ल है। प्याज के भाव सतमा आसमान पर चढ़ल है। थोक प्याज के भाव 66 रुपया है और खुदरा 80 रुपया से 120 रुपया तक बाजार में बिक रहा है। प्याज के बढ़ल दाम के लेके सड़क पर उतरलन कांग्रेसी, उनका गला में प्याज के माला भी हल। करतारपुर कॉरिडोर के उद्घाटन के अवसर पर नवजोत सिंह सिद्धू के बाद पाकिस्तान श्री श्री रविशंकर के भी भेजलक है न्योता। पहिलका जत्था के कल प्रधानमंत्री करतन रवाना। अयोध्या के चप्पा चप्पा पर चौकसी के पुख्ता प्रबंध है। माहौल बिगाड़े वालन पर सख्त से सख्त कार्रवाई कैल जाए। कैकन जिला में, कैकन शहर में फैसला आवे से पहले फ्लैग मार्च करके शांति के संदेश देवल जा रहा है। आंध्र प्रदेश, उड़ीसा और पश्चिम बंगाल में बुलबुल के खतरा मंडरा रहा है। बिहार राज्य के कुख्यात अपराधी सभे के होत संपत्ति जब्त। जिला के 10-10 अपराधी के चिन्हित करे के प्रस्ताव पुलिस मुख्यालय भेजलक है। दिल्ली से भी बेसी दूषित हो गलक है पटना और मुजफ्फरपुर के हवा। नवादा में बाल विज्ञान कांग्रेस में भाग लेवे लेल वहां के लइकन मधुबनी रवाना हो चुकलन है। वजीरगंज के गांव हसरा के रहे वाली रेणु देवी के दोनों हाथ चारा काटे के दरमियान कट गया। कोई काम करे में सावधानी बरते के बड़ी जरूरत है। अब कुछ खेल के समाचार। कल राजकोट टी20 में भारत बांग्लादेश के साथ अपन हिसाब किताब बराबर कर देलक। भारत बांग्लादेश के 8 विकेट से हरा देलक। अपन 100वां मैच खेलई रोहित शर्मा ताबड़तोड़ 85 रन बनौलन और ऊ मैन ऑफ the match घोषित होलन। डीएवी नेशनल स्पोर्ट जोनल मीट के आयोजन आज से गया में हो रहा है। एकरा में गया के अलावे पटना, मुजफ्फरपुर, बक्सर, बेगूसराय, भागलपुर और सिक्किम के 1800 खिलाड़ी भाग लेतन। इ मीट के उद्घाटन मगध के आयुक्त असंगवा चुबा लाओ और नगर आयुक्त श्यावन कुमार करतन। मानपुर के भुसुंडा मेला मैदान में खेले जाए वाला दशरथ बाबा खेल महोत्सव में विद्यार्थी युवा क्लब आरएफसी के 3-1 से आओ अल्फिस भुसुंडा क्लब शिव स्पोर्टिंग फतेहपुर के 4-0 से हरौलक। एक दफा फिर से अपने सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम।